देखो सा, काले मारे छुट्टी राखी थी, तो मैं तो कियो तो कि मैं छुट्टी राखूं, जटे मैं फरवा जाइयो, वठार थने वीडियो बनावीने बतावियो। तो जटे मैं फरवा गया हो, वठार मैं वीडियो बनाइयो है, अन ओ वीडियो देखो परो। मैं जो फरवा गया था, वो मारे नासिक में एक मिनी कश्मीर कह रहे हैं, मतलब जटे मैं फरवा गया था, वो अंजनी नहर है, अन बटे हनुमान जी रो जन्म हुओ है। अठा रा मनक कहे कि वटे हनुमान जी रो जन्म हुओ है, अन अंजनी माता रो मंदिर है, अंजनी नहर है। तो वटे मैं फरवा गया, जर वटे पहला तो मैं गाड़ी लेने गया था, गाड़ी घणी ऊपर जाई नी सकती, तो वटे मैं गाड़ी रोकी पड़ी। फिर वो जो रस्तो तो वो घणो एकदम खतरनाक रस्तो तो, अठा तक मैं एक नंबर में गाड़ी लेने आया। वठा थी मैं हालता हालता रवाना हुआ परा। हालता हालता जाता ही मतलब अतरो खतरनाक तो कि बस में मतलब डोड़ी रो डोड़ी सब सिस्टम तो, अने वठा थी दो मैं हालना चालू किया पूरा स्टाफ रे हाथे। तो पूरा स्टाफ हालतो हालतो धके जावा ढूको, जरे अतरो एकदम ऊपर तो कि वठा थी ऊपर से जो निचलो भाग देखता ना, तो अतरो छोटो देखातो। वो देखो परो, अतरा ऊपर थी मैं देखियो जरे गोम अतरो छोटो देखातो। फिर मारा स्टाफ में एक देवासी भाई है, वो अलग ही हालतो तो। वो के मन तो भाखरो में, मैं तो घणो पहला हालेलो हूँ, जो मैं अलग हालूं। बीजो स्टाफ मारे अलग हालतो तो। तो ऊपर थी मैं जूम करने देखियो, तो देखो फिर मारी गाड़ी कतरी नीची है, जबकि जो मैं 10% हालिया था। तो वठा थी अतरा में ऊपर आया रहा था, अन अजी तो आगे घणो ऊपर जाणो तो, अजी तो खाली रस्ते रस्ते जाणो तो, बिना ऊपर पछे पहाड़ में चढ़ाई गई है। अन वठा थी जूम करने देखो, देखो फिर गाड़ी कतरी एकदम दूर पड़ी है। अन चलो, ये तो मारे पास आईफोन मोबाइल तो, ये में एकदम जूमिंग वाला सिस्टम तो, बीजू वठा थी नजर ही नहीं आवती गाड़ी। अन वठा रो मौसम एकदम अलग ही तो, पूरो एकदम कश्मीर जैड़ो हकीकत मौसम तो, अन एकदम पूरो हरो भरो तो। बटे देखो परा एकदम ये मतलब झरना, छोटा छोटा झरना हालता था। अन थोड़ो बरसात रो मौसम तो, ज्यादा बरसात भी नहीं तो, पण ऊपर थी भाखर रो पानी आवतो, वेने झरना भी जाता। पूरो स्टाफ बटे एंजॉय करता तो, कोई फोटो खोंचता था, कोई वीडियो बनावता था, आप आपरा हिसाब थी सब एंजॉय करता था। क्योंकि बंदे जरे मैं बटे फरवा गया, बंदे में कोई हेठ, कोई नौकर, कोई स्टाफ, कोई सिस्टम नहीं तो, सब दोस्त था, अन सब दोस्तों वालो रहता था। क्यों कि फरवा जाओ तो एड़ो जाणो चाहिए कि सब आप आपरे आजादी रे हिसाब थी फरे सके, तो छुट्टी राखो ली काम री, नहीं तो छुट्टी राखे ने का फायदो। वो देखो, एक मारे पिंटियो है, वो ए बे पिंटिया घणा स्पीड थी धके सरता था, क्योंकि ए नैनका ही तो एक्टिव घणा ही। बीजा चलो थोड़ा थोड़ा उम्र वाला ही, तो विना जितना एकदम फुद के नहीं सकता, पण एकदम फुद के फुद के सरता था, तो मैं थोड़ा लारे रियो परो, ए फास्ट फास्ट ऊपर हालता था। एकदम ऊपर जाए परा, अन इनारे हिसाब थी हाका करता था, इनारे हिसाब थी वीडियो बनावता था। मारे विनती कोई लेन देन नहीं तो, मैं तो वणने फरवा लेन गयो तो, तो लारे लारे हालतो तो। बटे देखो परो एकदम झरना ही, छोटा छोटा झरना ही, इने अलावा बटे मोटा मोटा बे तीन भाखर ही। भाखर तो एक्चुअली पूरो भाखर वालो एरिया है, पण वो जो लास्ट में भाखर देखा विनर ऊपर चढ़वा रो। इनमें मारे भाणेज है, यूजोनी रो है, तो वो थोड़ो मतलब वीडियो बनावा रो घणो शौकीन है, तो स्लो मोशन में वीडियो बनावतो तो, मन के मामा थोड़ी मूं हाथे लूं, तो मारे हाथ में छतरी थी, तो मूं ही हाथे हाली रियो, बड़ा धके गयो, एक मन एड़ी चीज देखवा ने मली कि एक बा था, वे गाय सरावता था, अन अपने हाव मारवाड़ सिस्टम रे वालो गाय तो सरावता था, पण बाई रे माथे हाथ में छतरी नहीं थी, माथे ओढ़वा ने एक टोप होतो, जो एक कटियो वे या गोणी वे, बिने रो टोपो बनावलो वे, जो पहला अपने नैनका था रोड बंद, आजकल हमें तो छतरी रो सिस्टम हुयो रो, पण हमें घणाई में अपने घर वाला ही, जो वे भयो गाय सरावा जाए, तो वे माथे टोपो ओढ़ जाए। तो वन टाइप रा बा टोपो ओढ़ गाय सरावता था, मैं इनो हाथे हाथे हालता था, थोड़ा घणी बात करता था, एकदम मारवाड़ वाली फील लेता था। स्टाफ पूरो कहता था, सब आदमी कहे कि आई गई लागे जाओ पे मारवाड़ आई गया हो। महीना में एक छुट्टी रही है, तो फरवा जाओ, तो थोड़ो मतलब के मोनी एक फील हुई है। अने हकीकत आदमी सब एकदम एंजॉय वाली काम कीधु। तो वो जितरी भाखर रो पानी बीजो एकदम नीसो जाए। आ देखो गा है, अटे मोरे अटे नासिक में एड़ी गा है, जिनोरे हिगड़ो नहीं वेतो। अने विने बाद में बटे थोड़ी वेळा मैं आराम कीधो, थोड़ी वेळा बैठो रो। अने जो लारे भाखर मारे देखाई रही है, वो भाखर पार કરીને ऊपर जाणो है। मोबाइल में छोटो देखाई रही है, बीजो घणो मोटो भाखर है, वो भाखर खूब मोटो है। वो भाखर पार करे परा, इनारे पेली साइड में जाणो है, अने वठे ऊपर वो जन्म स्थल है। ऊपर हम काव देखवाने है, वो मोने ध्यान नहीं कि मैं पहली वेळा जाए दिया हो, पण वठे पब्लिक घणी जाए। वठे एक दुकान मली, तो मोने भूख लागी थी, अने भिनाई मेरा था, तो वठे पोहा रो ऑर्डर दीधो। बिने एक वठे बेन थी, बिने अतरा गरम गरम पोहा बनावे दीधा, अने अतरा टेस्टी पोहा था, क्योंकि ठंडा हो एकदम अपना शरीर पूरो भिनेलो हुए, तो गरम पोहा खावा रो अलग ही इंटरेस्ट हो। ए पोहा के तो मैं एठे खाधा ही, या पछे मैं इंदौर गयो तो वठे एड़ा पोहा खावा ने मळिया था। बीजो आज तक एड़ा पोहा कटे खावा ने मळिया, वठे पोहा बीजा खाधा। पूरा स्टाफ रे जतरा ही था, सभी ने पोहा लीधा, पोहा खाधा, सब रे पेट पूजा हुई परी, वठा थी पछे मैं रवाना हुआ। वठा ती रवाने हुआ, मेन अठा ती भाखर माथे चढ़वा रो सिस्टम है। अठे 30 रुपया टिकट है, टिकट दे परो मैं ऊपर चढ़िया। तो अठा ती शुरुआत हुई कि भाखर माथे मतलब कतरो ऊपर जाणो है, वो जितरो आगे मैं थाने बताऊं, वो सब रस्तो तो खाली बठे गाड़ी आवे है के, पण मैं थोड़ा पैदल हालिया था। अन अठे पूरो पैदल हालणो है। अन ए देखो परी, अठे एड़ी सीढ़ी ही जो थोड़ा घणी सीढ़ी टूटी फूटी, क्योंकि बरसात घणो हुए, तो वे सीढ़ी वठे कोम री है नी। अन चिकलो ने घणो है। अन मोने मतलब घणो यो होमो पब्लिक खूब आवती थी। अन बिने अलावा जो सीढ़ी है चढ़ता था वठे पाणी पण घणो तो, जो करे भी मैं चिकला में पड़े था, तो एकदम धीरे धीरे चढ़नो तो, हाथ से चढ़नो तो। इसके ऊपर पूरो ध्यान राखणो तो कि कोई पड़े नी, लागे नी। तो वठे मूं तो सब लारे हालतो तो, बीजा सब ना धके धके हालता था। यूं के सब युवा छोरा ही, तो वे वणा रे हिसाब ती हालता था। वठा ती ऊपर ती मैं वीडियो निकालियो तो ए देखो झरना देखो परा। ए एड़ा एड़ा वठे घणा झरना ही। अन एड़ी एड़ी जगह चढ़वा नी थी कि जठे पकड़े पकड़े चढ़नो पड़तो तो, तो वे युवा तो दौड़न परा चढ़ता, पण मने पीछे पकड़े पकड़े चढ़नो पड़तो। अपने थोड़ा ओपे शरीर रा थोड़ा ठाई से मजबूत आदमी हो। तो देखो परा, छतरी हाथ में थी, बठे सब कॉलेज रा सब छोरा छोरी आवली थी, क्योंकि पूरी कॉलेज रो एक बठे टूर बनावलो तो, तो सब टूर माथे आवला था। अन पूरो कॉलेज वाला वठे बे लोग ऊपर जाए नीचे आवता था, मैं ऊपर जे जाता था, तो कॉलेज वाला शायद सुबह सुबह जल्दी गया भाई, तो वे सब नीचे उतरता था। अन वठे देखवा ने मळियो, ए वठे मतलब बंदर था, बंदर तो अपने अठे तो इन्होंने के मोलको, अन अठे बंदर ही, तो बंदर था, यही हाथे वठे खूब फरता था। इन्हें भी हावचेत रहणो क्योंकि मोबाइल खोसन ले रो। ओ देखो कतरो खतरनाक सीढ़ी ही, अन कतरो पाणी है, बठे मारे एक स्टेप रे तो संपल टूटो रो, पण एक जणो मारे भणेजे विने रे बूट पहरो ली थी, तो विने रे पूरी बूट एकदम पूरी भीनी परी, मारे तो संपल तो टेंशन ऊपर देखो परो, कतरो खतरनाक है, मैं कतरा ऊपर जे गया था, अजे घणो ऊपर जाणो तो, वठे थोड़ो आराम कीधो, क्योंकि सीढ़ी एकदम चढ़ाव वाली सीढ़ी थी, तो विने हिसाब ती आपो चढ़ाव नी तो, अन देखो परो एकदम लाल नजारो केड़ो है, कश्मीर ती कम नी है, अतरो नीचो तो अतरो पाछो ऊपर चढ़नो है, वो देखो परो, शायद आप कश्मीर में जाओ तो एड़ी जगह करे देखवा ने मळे है, बीजो के आ नासिक में मळे है, इनमें एक ऊपर कोई तो जैन मंदिर के वास्ते बणो तो दिगंबर जैन प्राचीन तीर्थ स्थान है, वो छोटो छोटो बणोलो तो कोई बणावलो है। बठे जाणो खूब खतरनाक तो, शायद मैं गया नी, पण बठा ती खाली वीडियो बताइयो तो। बिने रे बाद में वो देखो परा, पाणी कतरो हाली रही है। अजे तो मैं पूरा ऊपर नी आया हो, आधा ऊपर आया हो। अठे आया रे बाद में, अठे थोड़ा मतलब ऊपर रो भाग घणो तो, तो हवा घणी आवती थी। पूरा स्टाफ रे हाथे वीडियो भी लीधो, स्टाफ ने कह्यो कि वीडियो भी लेजो, मारे वीडियो परो बनाइए, अन थारे याददाश्त हुई है कि मैं छुट्टी राखी अन फरवा गया था, क्योंकि मारे एक एड़ो मार्केट है कि मैं छुट्टी नी राखे सकता। होलसेल वालो हुए वणे रे आज को ग्राहक काले आवे के मारे you system में मारे रोज ग्राहक आवे, अन जो आज आवे वो काले पासो नी आवतो। बठे पछे पूरो स्टाफ एकदम फरतो तो, बठे थे मारो वीडियो देखियो हुई है कि हवा घणी थी, तो छतरी ऊपर की छतरी टूटी परी अन गी परी। थोड़ो वो वीडियो मैं कॉमेडी वास्ते बनाइयो तो, छतरी पछे लीधी अन छोड़ दीधी, क्योंकि छतरी ऑलरेडी टूटी परी थी, अन टूटेली छतरी लेने जाने कोई फायदो नी। बिना बाद में अतरा हंबाले हंबाले ऊपर चढ़नो तो, क्योंकि हवा रे हाथे कोई उड़े सकता था या पड़े सकता था, अतरी हवा इस वटे थी। इनमें कोई एक्टिंग नी थी, रियलिटी थी कि वटे हवा घणी थी। जो स्टाफ पूरो एंजॉय करता था, अन ओपे एंजॉय करता था। मारे मोबाइल में थोड़ो पानी आई रही जो कैमरा साफ नी था। बट एक और जो मैं थाने बतावे रही हूँ, वो पानी रो है, इनके वो हनुमान जी रो पग है, मतलब पग रे शेप में पूरो बणोलो है। अन अठे के हनुमान जी पग दीधो तो बिने सब यो पानी भराए। एक वटे झाड़को भी मत हो जी, बे बेन सब जितरे मनख वे वीडियो बनाता था, एक मैं वीडियो बनाई है तो कॉमेडी वालो वीडियो, जो मोबाइल मारे पानी में पड़े परो। देखो, एड़ा फरवा जाओ तो एड़ा कोई वीडियो बनावना पड़े। अन मारे आईफोन है तो वो वाटर प्रूफ है, 8 घंटा तक मैं फोन पानी में राखूं तो मारे फोन में कदी कोई वेतो नहीं, मैं वाटर पार्क में जाऊँ 8-8 घंटा माय राखूं। तो मैं माय पाड़े ने एक वो वीडियो बनाई तो वो खाली कॉमेडी वास्ते वीडियो तो एड़ो जरूर देखो मारे फोन पड़ी तो मैं माय जाणे नोखी तो अन बिना हिसाब ती बनाई तो बिना बाद में देखो परा अतरा मैं ठंडा हुआ था कि मुड़ा में थी एकदम पूरो धुआं आवतो तो। बिना बाद में वटे मकियो वालो तो बिना पे हो जी मकियो हेकियो, मकियो हेकावे ने खादो, मकियो एकदम मतलब प्योर तो के कटे भूटा के, कटे मकियो के, मोरटे मकियो के, बीजी घणी जगह भूटा कहता भाई। बठे एक बेन बठे कोई भूटा वेचती थी, भूटा बठे 40 रुपया रा था, बीजी जगह 20 रुपया रा मळे। पण बठे कोयला माथे एकदम भूटा हेकन जाती थी। पब्लिक घणी थी तो नंबर जल्दी नी तो आवतो, घणी वेळा रुकिया, मोरे नंबर आयु। मने भूटा खावा ने मळिया, सभी स्टाफ एक एक भूटो लीधो, मने भूटो मळियो, मैं भूटो खाधो। स्टाफ ने पूरा ने खवराइयो। घणी वटे छोरियो थी, वे तो मैं एकदम ठंडा मौसम रे हिसाब थी बठे ऊबी भी खाली तापती थी। आधा आधा घंटा थी तापती थी, वणा रा हाथ गरम नी था वेता। बठे ये देखो वानरो रो बसियो तो छोटो छोटो, या तो भूटो दे मोगतो तो, या हाथ में थी मोबाइल बीजो छीनतो परो। तो ओ पण ध्यान तो के करियो भी हाथ में थी भूटो छीन जाए कि देखो एक ऊपर है, एक नीचे है, अंदर में वानरा घणा है, वो देखो ऊपर थी वो देख रही है कि करे मौको मळे करे लेन जातो रहूं। तो इन्हें तो वठा थी थोड़ो भगाइयो परो, पण वो देखो परो, मैं इधर खाई नी बारी इनके हाथ में थी लेन गयो रो। तो एड़ा एड़ा वठे बंदर था, जो हाथ में लेन जाता परा, एक बार मैं लाइयो, अने छोटो बच्चो तो, इन्हें ट्राई मराई, तो देखो, जेरे मूं नीचे लाऊं, वो लगे लेन जातो रहे। वो तो मैंने जाण ने बनाई तो वीडियो, वो मतलब कोई जाण भी नहीं, इन्हें तो पीछे धके गया, तो वठे मैंने और कहना तो कि मैं अंजनी नाम री गुफा आगे है, वठे मैं इन गुफा में गया, वो इनती खतरनाक तो कि एकदम अलग ही चीज थी। अने वठे गया यूं लागो कि आप रियल में कश्मीर में आया हो। जितरा झाड़ था वे एकदम हरा हरा झाड़ बोला था। बिना में मतलब जो गोडा वे एकदम अतरा हरा बोला था। बिना मैं गया, अठा जाए तो मैं चलो अठा एक ट्राई मारो परी, अठे आप फरन जाओ। क्योंकि अपने पूरो दिन फिरनो तो, ने वठे धके गया एकदम खतरनाक एरिया तो वठे मैं भागन आयो रो। बिना बाद में आ मेन है अंजनी नेर, जठे हनुमान जी रो जन्म हुयो, इनो कहणो है। इने गुफा है, गुफा में गया जरा देखो, आ अंजनी माता है जो हनुमान जी रे माता जी था। इने अलावा हनुमान जी था, इनमें हनुमान जी री तस्वीर है, देखो हनुमान जी री तस्वीर है। इने अलावा वेर में कोई तस्वीरें ही, इने अलावा पछे इने में हाथ बीजा में जोड़े, बारने आया, बारने आया बाद में लगभग ज्यादातर दर्शन हुए रहतो। मेन जगह इस फरवा री थी। इने बारने थे देखो आ गुफा केड़ी है, एकदम पत्थर है, नीची गुफा बनोली है। पूरा स्टाफ इने दर्शन कीधो रो, मैं दर्शन कीधो रो। देखो फ्रेंड, माथे लखोली है कि हनुमान जी रे जन्म स्थल है। बिना बाद में होमाई थोड़ा फरिया, अन साइड में देखियो, बठे ये बंदर बीजा घणा ही था। एक बार मैं मकिये लाई तो, देखता था कि मतलब की कन ले, देखो मैं फेंकियो, वो बेटे छोटो बच्चो तो कैच करन लेन गयो, थोड़ा मोटा वानरा इने लारे पड़े परा, इनमें पड़ावन लेन आ गया रा, इन्हें तो बापड़ा ने खावा नहीं दीधो। बिना बाद में थोड़ो बरसात ज्यादा तो, मतलब थोड़ो थोड़ो बरसात तो पण भीना रहा था मैं, तो थोड़ी वेळा मैं ही हाथ बीजा तपाइया, शरीर भी थोड़ो तपाइयो, थोड़ा कोयला था तो फूंक दे में आग लगाए लगाए मैं थोड़ा तापे, मतलब छुट्टी तो खास करके छुट्टी तो एंजॉय करता था, बीजी कोई नहीं। ये देखो, अतरी ठंडी थी को वानरा देखो का हालत है, अतरो एकदम बड़ा ठंडो एरियो तो, ठीक है, बारीक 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 बरसात चालू तो, कोई जोर थी बरसात नहीं तो, पण थोड़ो थोड़ो बरसात चालू तो, अने सब वानरा री हालत एड़ी थी, जतरा था बिना री, बिना मारो भाणेज वीडियो बनावतो तो, इने सब ने और कैमरा में कैद कीधा कि इने मारवाड़ लंगूर के, लंगूर शायद। अठे लंगूर इसके, अपनी भाषा में, देसी भाषा में वानरा के, जबकि वानरा बीजा वे, अने बीजो वे। पण ए देखो ब्रो, इनो री हालत है। पर मैंने बाद में एक वेफर पैकेट लीधो तो, चलो मैं वेफर खाधो, एक वेफर पैकेट वानरा वास्ते लीधो तो, तो इन्होंने मेरे को देखो ना, एक वीडियो बनावणो तो, खास કરીને तो वीडियो बनाइयो, एक एक वेफर दे दे, अने सब वानरा ने बोला बोला दीधो। इन्होंने एक इन्होंने प्रामणा था, इन्होंने प्रामणा ने बोलाइयो, इन्होंने वानरा रे मेन प्रामणा ही। ए आवता नहीं, इन्होंने बोलावो तो चावे, इज्जतदार आदमी यो, इज्जत रे हाथे से खाई, बीजो नहीं खाते हैं। इन अलावा एक इनो वेवण तो, इन्होंने नीसो लाइयो, इन्होंने एक दीधा। तो जितना इन्होंने रिश्तेदार, मतलब पूरी फैमिली थी, बिना सबोने एक एक ने सबोने दीधा। सबोने, इन्होंने मतलब एक वेफर रो टेस्ट कराइयो कि वेफर कदरी टाइप रो वे। जितना ही वानरा था, बिना सबोने जिमाड़िया, बिना बाद में धक्या एक एड़ी जगह थी, जठे कोई भी चीज फेंकता ना, तो वा रिटर्न आवती। अतरी मतलब हवा थी, कोई भी चीज नीचे फेंको, नीचे खतरनाक है पूरी साइड में, अन बठा तो कोई फेंको तो ऊपर आवतो। बिना धक्या तो मन सब गा देखवा ने मळी कि वे बीजी जाति ने, ए वे बीजो कोई भाई तो, तो बिनो गाय रे हाथे थोड़ा वीडियो बनाइयो। गाय पेली साइड में खतरनाक है, तो मैंने थोड़े धक्के में गाय अंदर भगाई पड़ी कि भाई पेली साइड में जाए तो नीचे बीजी नहीं पड़े। बीजू गाय रे हिसाब भी रहे, अपने किया थी कोई गाय रहे नहीं, अपने किया थी, अपने ध्यान राखे, नो खाली एक दिन आया था, वे तो गाय रोज बठे सरी। बिना बाद में बठा रो मौसम देखो परो कतो खतरनाक तो, कश्मीर थी कोई कम नहीं तो। जो कश्मीर तो फरवा जाए तो अपनो किस्मत वे तो जावा ने मळे, पण वो एक टाइप रो कश्मीर टाइप है तो देखो परो कि ऊपर थी कतरो नेसो है। बिना बाद में मैं लगभग वो थाने बताई ऊपर थी, अने बिना बाद में मैं धीरे धीरे नीचे उतरना चालू हुआ। वो देखो परो एकदम मतलब अतरो ऊपर बड़ा एकदम अतरो नेसो है। बिना बाद में नीचे आई रहा था, नीचे आइए बाद में ये देखो खेतर है, तो खेतर में थाने देखाता भाई कि झरना, ये झरना देखा है? हमें बठा थी मोरे में झरना में फरवा जाणो तो वो एक अलग टूर तो, वो एक अलग टूर है। बठा रो पूरो हुओ रे, बिना बाद में मैं की एक दूसरी जगह है, बठे फरवा जाणो है। तो अठे झरना है, ये अण साइड में मैं विना पेली साइड में घूमी ने आयो। तो पछे वटा निशा लेने गाड़ी लेने अण साइड में घूमवा गया। अठे एक मतलब हनोन करवा वास्ते झरना आवे। तो ए देखो अठे आयो, ए वो झरना रो पानी अठे आवे रियो बरसात रो। तो घणा में धके नी दिया झरना रो निशो, क्योंकि रिक्स है। धके एक मैं वीडियो देखियो तो कि विने पाकिस्तान में शायद वीडियो देखियो होगा, जिने एकदम घणो पानी आवे, परिवार बस में अटके परो। विने बाद आप रिक्स नी लेता हो। तो इने झरना में सभी स्टाफ हनोन करवा ढूका रा, मो गियो जब स्टाफ सब कपड़ा बीजा उतारे तैयार था के एकदम अतरो ठंडो पानी ने एकदम मतलब मारवाड़ वाली लाइफ जीवो। जो मारवाड़ में मारे जालोर में सुंदा माता जी कने खोड़ेसर जी महादेव मंदिर है, वठे एड़ो झरनो है। मारवाड़ जावे वठे मैं हनोन करवा जाबो करो। तो अठे पूरा सब स्टाफ लेन हनोन करना चालू हुई रहा था। तो मो ई विनो कने गियो, मैं को भाई चलो थारे पर हनोन बीजो वे, वीडियो भी करो बने, विने बाद में मो चालू करूँ। तो विने बाद में मैं मारा कपड़ा बीजा खोलिया रा। अन कपड़ा खोले पर अपने वीडियो में तो विने हिसाब थी मर्यादित कपड़ा खोलिया। अन विने बाद में ओपे हनोन करनो चालू कर दो। तो अतरो ठंडो पानी तो, अतरो ठंडो पानी तो, के विना रो कोई माप नी तो। पण हम एंजॉय करवा गया तो एंजॉय करनो तो जरूरी था, ठाई से। अन पानी इतनी स्पीड थी, को तो सीधा ध्यान नी राखो, सीधा नीचा पड़ेगो। पण विना रो फायदो वो तो कि धके जातो इना रे एक रुकाव तो, जो मन ध्यान है को घणा धके जाए कोनी, कि रुकाव जाए वठे जाए अटके को। तो कदी भी जिंदगी में मतलब फरवा जाओ तो विना रो पूरो एंजॉय लेनो चाहिए। वो मैं सुबह कम से कम 10 बजे गया था, सोम रा 4-5 बजे आ रहा था, 4-5 बजे रो, 5 बजे रो नजारो है। अतरी स्पीड थी कि देखो आदमी मारे मतलब भाटा पकड़े पकड़े रुक गया था कि जो पानी हाथे जाता था। बस में हमारी स्पीड घणी थी, साइड में कम थी। तो वठे सब एंजॉय कीधो, आप आपरा हिसाब से एंजॉय कीधो। एक मारे पेंट ही विनर तो मतलब पत्थर घणा था, विना हिसाब से लार थी पेंट फाटो परो। घणी देर नी थी, बाद में मैं कियो रो तो अपने फटाफट करो परो। जना हनन बीजो करनो, हनन करो परो, एंजॉय करनो वो एंजॉय करो परो, क्योंकि पछे अपने घरे जाणो है। हमें ज्यादा पे पानी में रियो तो करीब भी शरीर कमजोर बन बीमार पड़ेगो। तो आदमी ये तो पूरो एंजॉय कीधो, कोई चीज रो माप राखियो नी, पानी में पड़िया ने कूदिया ने पूरे पूरे पानी रो एंजॉय कीधो रो। बटे फरता फरता कम से कम अपन 1 घंटो हुयो वही है, 1 घंटो फरियो बाद में आदमी बाहर ने आवा ने तैयार नी था। तो मारवाड़ की जणे भे बाहर ने आवे पानी में थी, नाड़े में पड़ी जाए तो बाहर ने आवे, कतरे पत्थर मारो तो नाड़े में थी भे बाहर ने नी आवे। जण टाइम रा मारे आदमी ये सब एंजॉय करता था। मैं थोड़ा साथ वाला की हालो रा, हमें हालो रा, हालो रा, पण आदमी आवा ने तैयार नी। तो लास्ट में जब मेरा हजमा गया, मेरे को लेट वे रही है, अपने घरे जाणो है, जो अब सब जना हालो परा, अठा थी जाओ परा। हमें जिंदरा जो भी हनन बीजो हुयो, हनन बीजो कीधो हो, अन हम घरे हालो रा। वठा थी पछे मारा धीरे धीरे आदमी बाहर ने आया, अन वठा थी हालना चालू हुआ, अन मैं पछे वठा थी रवाना हुआ कि चलो हमें अपने घर वास्ते निकलनो जरूरी है। पण तो विन में एक भी आदमी बैठो तो वो के यार एक वक्त एक पासो बंद काटो, 1 महीने छुट्टी मळी है, थोड़ा देर फरवा दियो, थोड़ा देर एंजॉय करवा दियो। पछे तो मुई पासो मैं भी चार वेळा गटेला खादा रा, घणो स्पीड पानी मोजा ढूके, आदमी से पकड़े में राखियो। चलो, मेरे को कोई नी, थोड़ी देर वेर पे हनन बीजो करो परो, थोड़ा देर एंजॉय करो परो। शायद पासो हमके काटा 1 महीनो कदी वे, 1 महीना पूरी छुट्टी राखो यो। तो आदमी तो एंजॉय कीधो, बट मैं रवाना हुआ रा, तो मारे तो हाथे कपड़ा था, मैं कपड़ा चेंज कीधा रा, पण स्टाफ रे हाथे कपड़ा नी था, तो कोई बनियान में था, विनरे बाद में कोई वगैर कपड़े, वगैर मतलब शर्ट बनियान बैठा था, बड़ा दीकरे सब जना रवाना हुआ। धीरे धीरे मैं आई हमारे नासिक, नासिक में आवेरा, घरे आवेरा, अन ओ आज को वीडियो है, मैं थाने जबान दी दी थी कि मैं वठे जठे फरू वठा रो मैं थाने वीडियो बनावे बताऊँ, तो ओ वीडियो बनावे थाने बताइयो है, ओ वीडियो।